कंहिं ज़माने जे अंदर मालूद हूंदा हुआ, गज़ल हूंदा हुआ, पोइ वरी मदाऊं हूंदियूं हुयूं, पोइ उन्हनि में कुझु अहिड़े क़िस्म जो मज़मून हूंदो हो जो माण्हू खे वणंदो हो। ख़ासि करे जुमे जे ॾींहुं फतेह खान जे कचहरी मां रेडियो तां मालूद ईंदा हुआ, उहे ॿुधंदासीं। पर अॼुकल्ह मालूद गज़ल जेके आहिनि सभु गाने जे कट ते आहिनि। सिक सां भरल आहे सीनू अला सिक सां भरल आहे सीनू ओ ॾिसां हाणे जो हाणे मां मदीनू। सिक सां भरल आहे सीनू अला सिक सां भरल आहे सीनू ओ ॾिसां हाणे जो हाणे मां मदीनू। जोगी हणी ॾे दारो अला सामी हणी ॾे दारो ओ मुंहिंजो कांगल आहे कुर्ब वारो। इहो वरी इन लेवल ते आहे। सुभाणे अला त सभिनि चई, पर कट गाने जी आहे। महबूब जे हुकुम सां वण बि अली ते आया, ओ सम्झी त तो रसूल उठड़न ते सिर झुकाया। ॾिस थोड़ खजीअ जो कीअं महबूब लहरूं ते इश्कन मरियो मुहम्मद जॾहिं यार खां छिनूं ते। हो माण्हू मिसल वीचारे घोड़ा गिलन वाया, सम्झी त तो रसूल उठड़न ते सिर झुकाया। मूंखां आउं जलसन ते वञा कोन, पर मूंखां जे हुते पंहिंजे इलाइक़े में जेके माण्हू तारीख़ वठंदा आहिनि न, उनखे चवंदा आहिनि बाबा न गज़लाई खपनि, न तिलावत वारा खपनि, कुझु बि न ॿिया मौलवी खपनि। ऐं हिकिड़ो ईंदुसि सोमाणी नमाज़ पढ़ी टप ॾेई वितर जो अधु पढ़ी कुर्सी ते चढ़ी वेही रहंदुसि। तिलावत बि पाण कंदुसि, गज़ल बि पाण कंदुसि, वाइज़ बि पाण कंदुसि, सभु हलो। ॿुधो, सैयदना फारूक आज़म रज़ी अल्लाह तआला अन्हु रात जो पहिरों प्योरे मदीने जे गलियुनि में सुभान अल्लाह आवाम सुती पई आहे, वक़्त जो बादशाह पियो फिरे। घर में आवाज़ आयो, हिकिड़ी माई आहे जेका पई ॻाए, कॾहिं ईंदे मुंहिंजा मिठा मूंखे त तोखे यादि कंदे के ॾींहं थी विया। आउं त तुंहिंजे सिक में सतायल, मूंखे राति जो निंड नथी अचे। हज़रत उमर चयो माई ख़राब आहे, बैत ग़लत पई पढ़े। दरवाजे ते पातो ठड़ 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 ठड़, ओए माई दरवाजो खोल। हज़रत उमर जो आवाज़ थियो त माई वरी माठ करे रही। हज़रत उमर वियो हलियो त माई वरी शुरू थी वई। हज़रत उमर साईं वरी फिरी आयो, माई तोखे मूं चयो त ये इश्किया बैत न पढ़, वरी शुरू थी वई। हज़रत उमर वक़्त जो बादशाह हो, जॾहिं पुलिस खे शक पवंदो आहे त पुलिस रेड कंदी आहे, घरनि में छापा हणंदी आहे। हज़रत उमर वक़्त जो बादशाह, हुनखे शक पइजी वियो, ते छापो आयो, भित टपी अंदरि गिड़ी वियो। ओए माई छा बि करी, बैत बि पढ़ी? चई उमर मूं त ॾोह कोन कयो आहे, पर तो 3 गुनाह कया आहिनि। उन ज़माने जी माई हज़रत उमर खे बि चवे तो 3 गुनाह कया आहिनि। पहिरीं नंबर जो गुनाह इहो कयो थी त क़ुरान में फरमाए तो वातुल बुयूब मिन अबवाबिहा, घर में अचो त दरवाजे खां अचो तो क़ुरान जे आयत जी खिलाफ वर्जी करे भित टपियो ऐं क़ुरान जी तो मुखालफ़त कई आहे। नंबर 2 अल्लाह जो क़ुरान तो फरमाए व तुसल्लिमू अला अहलिहा, जॾहिं घर में अचो तो सलाम वरायो, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह, तो सलाम कोन वरायो तो इहा ॿी मुखालफ़त कई। टियों
अल्लाह जो कुरान तो फरमाए त धारी माई सां धारियूं माण्हू अकेलाई में का बि कचारी न करे। ऐं धारी माई या तूं धारियो अकेलाई में रात जो मुंहिंजे घर में बीठो ई मूंसां बीठो ॻाल्हाई। छॾ माईअ खे हज़रत उमर वठी भॻो सिधो आयो मस्जिद नबी में वुज़ू कई मथा थी किरी पियो। अल्लाह जे दर में सॼी राति रुनू। ओ मुंहिंजा अल्लाह उमर खां 3 गुनाह थी विया, महिरबानी कर माफ़ कर। सॼी राति रोई माफ़ी वरितई। सुबुह जो फजर खां पोइ पुलिस मोकिली त माई खे वठी अचो। माई हाज़िर थी। ओ अम्मा मूं अल्लाह खां माफ़ी वरिती आहे, मूंखे यकीन आहे त रब गफ़ूर रहीम आहे, उमर खे माफ़ कयो हूंदई। बादशाह हुजण जी हैसियत सां मूंखे ज़िम्मेदारी आहे त तहक़ीक़ करियां। ॾे ख़बर राति तो पए त छा जापे पढ़िया कि उमर को मसलो कोन्हे। ऐं ख़राब माई कोन्हे, या इज़त वारी या हया वारी गैरत वारी माई या ऐं नौजवान या मुंहिंजी ताज़ी शादी थी आहे। मुंहिंजे मुड़ुस खे तो जिहाद में रवानो करे छॾियो आहे। मूं पंहिंजे मुड़ुस खे बि यादि कयो। छा हज़रत उमर घर भॻो। पंहिंजी नियाणी बीबी हफ्सा रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी घरवारी हुई। अय हफ्सा जी बाबा, शरीयत में को हिजाब कोन्हे। आऊं तोखां मसलो पुछण आयो या मूंखे सही सही जवाब ॾिज। बाबा अर्ज़ कर, पुछ छा थो चवीं? कि अम्मा जेकॾहिं मर्द वञे हलियो जिहाद में निकिरी वञे त माई मर्द खां पोइ घर में अकेली केतिरो वक़्तु सब्र करे सघंदी? बीबी हाफ़सा चयो त बाबा जेकॾहिं माई नौजवान आहे, ग़िज़ा हुनजी सही आहे त वधि में वधि 3 महीना सब्र करे सघे थी। 3 महीननि खां पोइ डप आहे त मथां माई खां का ग़लती न थी पवे। हज़रत उमर पंहिंजे मुल्क में कानून कढी छॾियो, को बि मुड़ुस पंहिंजे ज़ाल खां पंहिंजे घरनि खां 3 महीननि खां मथे गैर हाज़िर न रहे।